ले काट। बीबी 10 रुपया। बस 10 रुपया? इतने गाड़ी में दम छौ? अरे धर 20 रुपया। बा, ई न भेलौ मरद वाला बात। बाक साला, बीबी जब भी आबै छै साला हमरा लिए बीबी एकदम खराबे रही जाइ छै साला, मादर भसर पप्पू बीबी। बीबी बीबी बादशाह के नहीं हुआ छै, मौगा थोड़ी हुआ छै। चल काट। गुलाम, ले 5 टका। ए, 5 टका? हट। ए, कथी गरीब आदमी खिलावा छै रे? जमीन में नहीं चुके जो जमीन में बेचे गया तब बतास खलिया। ई साला बचपने से गुलामे छै साला, जखनी से लस तखनी से फोखियाइए रहल छै। जाके साला कोना में तो पोक मरवा पोक। आई ले गुलाम, जो उन्हें साइड हो, चलान पैसा ला। पोक मरेला साला, औरत के तरी खेले छै साला, छाती खोली खेल शेर के तरी। साला हमर जुआ खेले ली ककरो मर्डरो करी देबै साला, हमरा तरी बन हमरा। अरे बाप रे! ले बाबू, काट। ए चचा, मकई के पैसा ले 50। भारती, ए बेटा, कितना तो गार लो के ना जितो तो चच्चे। गांठ दिए चचा, तोरा ननो का चचा का पेली दे। चल बांट बांट बांट, पंजा। पंजा एकरी बहिन के रात भर पंजा। पंजा के रखे छै रात भर तो अपना साथ में। तोरा एनो एनो कितना बच्चा के हम पंजा लड़ा के उठा के फेंकी देलिए रात में। चल बोल ननो। बीबी, पूरा 15 टका, हाफ ने तो साफ। अच्छा ले, तोरा बीबी के धरा देलियो टीवी, जाके तो पोक मरा आ जाके पंखा में बैठ। ले नुनू का कथी? गुलाम। बाक साला गुलाम। 40 टका गुलाम। 40 टका गुलाम, गाड़ फाड़ के जो झाड़, बाक तेरी बहन की गुलाम। का? गुलाम, गुलाम हमरा फेवरेट छी, ले 45 टका। बाक तोरी बहन करा रही गुलाम, तोरी बहन। बाप तोरी बहन का। इक्का गाड़ फाड़ के जो झाड़ के, बोल रे पेलू। सोचलो रहिए पैसा लए के ओकरा डबल करी जतिए मेला देखे ला, तो सब ओहो पैसा जीती ला। जुआ में पैसा दुगना हुए छै, जो बाप से ला किया साला, यहाँ गारंटी रहे छै जुआ में जीते की हारे के। ओ बाप छिए, ओ पैसा देते हमरा? केना ने देतो? माइयो तोरो न नियरे में छो, आ नहीं देतो तो बाप के ला छेबे करलो, मारबो करिया, जे जेवर तेवर छो सब कुछ बेची दिया, गाड़ी छेबे करलो, बेची के पैसा लाके चलिए। जुए में जिंदगी छेड़ पर के जिंदगी कथी खराब करी रहा? घर जमीन ज्यादा सब बेची दिया। जो जो जो, हमहूँ सुनी बेची गेलो, जमीन बेची गेलो जो। तब हमहू सब जमीन बेची के खेले छी ता। इधर 80 टका, थोड़ी बहिन करा का ले, ट्रेन रह जाते। चल ले तो अपना 80 टका। अब हम ढेर जीती लियो, अब हम जाइ छियो घर, हमरा भूखो लगी गेल, हमरा घर में खोजते होते। ए, हाँ, मारी गाड़ी। अभी चल। खेलना। अरे अब नहीं खेले के मन। पागल मार दे, मार दे। अरे पागल छा तो सब। मारी तो। अरे वहाँ गेलो घर, हम नहीं जेबे घर, हमरा घर पागल खोजते होते। छी, मारबे कर भूत। ए, मारी के नाम, चल घर जेबे हम, चल। पागल छा। ए, हम जीतलो छी अपना, चल। ए। बाबूजी, ओ बाबूजी, हे बाबूजी, कान हम गुज्जू उज्जू ठुसलो छौ की? तखनी सुनाय नहि दे रहल छौ, बाबूजी बाबूजी कहि रहल छी अहाँ। बोल रे बाबूजी के साथ, तखनी से बाबूजी बाबूजी करी रहल छै, बाबूजी गाड़ फाड़ में की? हाँ मर्दे, कथी हमेशा बोलते रहे छौ, सोचते रहे छौ, ठोकते रहे छौ हमरो कपार? ठोकै छौ, ठोको हमरो पीठ, ताकि हर काम में हुआ हमरो जीत। ए बेटा, हम छियै तोरो बाप, तो जे हमरो साथ जितना करलो छै तो पाप सब हमरा याद छै। यही कारण एकोटा झांट उखाड़ी के हम अपना जमीन जायदाद में से तोरा देवला नहीं छियै। सॉरी मेरे बाप, अब नहीं होगा हमसे पाप, और ये बुढ़ारी में आपको डेली खिलाएंगे दाल सांप, सॉरी सॉरी, दाल भात। ऊ त हम दोसरा के चढ़ेला बढ़ेला तोरा गरियाय छियै, ज्यादा तो बोले छौ तो पीठ पकड़ी के सरियाय छियै, लेकिन आब हम सुधरी गेलो छियै। बाप क्रिया, सॉरी, माय क्रिया। तो हमरा पे एक बार और विश्वास करो, हम वो विश्वास पर खड़ा रहबो, तोरा शिकायत के मौका नहीं देबो। नहीं बेटा, अब नहीं करबे हम तोरा विश्वास, नहीं तो फेर से काट में हमरो गाड़ी में बांस। भाग साला यहाँ से। मना कोई बाहर से आबि कही दे छौ तोरा बेटा सब तारी में तारी पिए छे, वो गद्दी बैठी के, तो ऊ बात तोरा विश्वास भए छौ, आ तोरा बेटा कहे छौ कि सुधरी गेले। उ बात अब तोरा विश्वास नहीं होइ छौ। बेटा जब कहे जो सुधरी गेलै सिंपल। लाबो तोरा गोर दाबी दै छियौ। बाबूजी लोग सब कहे रे जहिया माय के शादी होलो रे तहिया ओकरा गहना जेवर बहुत देलको रे, माय के गहना जेवर छै कहाँ? बेटा रे शादी के तऽ गहना जेवर सब घरे में छौ, लेकिन तो कहना पूछे छा, चोराबै छै की रे साला? जा बड़ा पागल बात करे छौ तो मर्दी। बाप का सब जमीन जगह धन सब बेटे के ना होइ छै। हमर चोरबै रहती तऽ कहिये चोरा के बेची देलो रहतियौ। अच्छा ई सब बात छोड़, ई बतबो जहिया देलको रह सोना गहना जेवर तहिया की रेट रे उ सब? 3 लाख का। और अभी के टाइम में? अभी को टाइम में होते कम से कम मोटा मोटी 10-15 लाख टका। अब बताबो घर में 10 लाख का संपत्ति धरलो छे, बेटा यहाँ दूसरा के पास पुड़िया दियो कंटा, सिगरेट दियो कंटा, दूसरा के पैसा मांगे छे, 2 टका तो दा, 4 टका तो दा, 5 टका तो दा। बताबो हम अपनो जीवन साथी के गहना जेवर बेची के एकरा दियो, हम सिगरेट खा पिए ला, पुड़िया खाए ला पैसा, तबन कहियो ई छोरबा भोरे से हमरो टेंगरी कहना दाबी रहलो छो। भागना हमरो घर से, भागना भाग साला हमरो घर से, दोबारा आइए ना तबन कहियो ई छोरबा हमरो खाली कनिया के जेवर गहना चोरावे के चक्कर में लगलो रही। तोरा बाप ने पाप छिया साला कहीं का। बताबो ताबा 1500 टका ने मांग लिए खाए पिए ला, कोन मारे बड़का पाप कर लिए? अब बताबो तो ई पाप फूले कोनो बड़का। बात ते दिखावे ना पड़े की रा। आ चूसल आम ना के मुंह बना कहाँ चलना? बैक यार, चूसल आम ने चूसल आर लेखा बोल। बता ताबा बाप 10 लाख का संपत्ति हम लोग घर में रखो छे और हम 1500 टका खाल मांगलिए, मारी लात के घर से भगा देलकै। आ तेरी का तो तोरा 10 लाख टका बुढ़वा बाप रखल को कहाँ छो? बाप तोरी सबसे बड़का प्रॉब्लम तो यही छिए, उ पैसा तिए तो हम कहिए खा गेल और तिए। गहना छिए जे हमरो मम्मी के शादी में हमरो नाना देलको रहे, सोचे छिए यही अगर गहना चोराइयो लेबे तो ओकरा खैबे केना खमा। बाप तोरी तो एकरे में डरावे लगला तो गहना चोरा सही बेचे कम हमरो छिए, चाहे उ 10 लाख करे चाहे 20 लाख करे तो चोरा सही। चल तब तो एगो सिगरेट पी आया रात के गहना हमर के कहिए देबे। चल तब। पाछू रहल तो तोही जाने छे जाबे कोन ला लाड़ा कोन कुछ प्रयास प्रयास कुछ प्रयास कुछ नहीं नहीं नहीं। बापा खुंडी आग ऊपर जा करायचं, चाबी खोज चाबी। साला बगली में देख ना, बगली में। रे साला यहाँ मैं जितलो छी तो ऐसे ऐसे कह रहल छा। रे साला चाबी मिलो ना, चल चुपचाप। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, चल चल। रे साला सिगरेट पान के बजे हमर प्लान रे साला गाड़ी मारबो भी भाला मालिक बोल। अच्छा मालिक सिगरेट पिलाओ मालिक। गाड़ी रोक, गाड़ी रोक। गाड़ी रोके मालिक। ले, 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 ले। बैठ बैठ। के साला मालिक, ओ मने मालिक, कितना पैसा उड़ेला, कितना पैसा बचले? सब पैसा अगर एनिये उड़ा देबो त बियर बार में की बाहर चढ़बो? किरे साला, हमरे पैसा खा के हमरे से रंगदारी बतियाबै छी ना? पहला बाहर का मजा ले, अंदर के तो मजा ले ले जेते, बाहर का मजा ले तो। ए मालिक, पहले काट का छौन गिनी ला तबन बियर बार जेबो। सुनू तो अभी अस्थिर रह, पैसा गिने ले। इधर इतना पैसा बियर बार के अंदर मोड़ेबे, ई पैसा बियर बार के बाहर मोड़ेबे की? ठीक। मालिक, कुछ खाने का मन करता है, कुछ खिलाइए ना, मुंह चटरा पटरा कर रहा है। मना तोरा कुछ खाए के मन करे छौ ना? हाँ। दूर दूर तक तऽ कोनो दुकान दिखे नहीं छौ, यहाँ चारों तरफ खेते खेत दिखे छौ ना, तऽ खेतो में गू मिलतो, गू खेमे? क्या मालिक, आप भी हरदम मजाक करते हैं? खेत में खाली गुया मिलता है? देखिए, हमारा खस्सी बकरी वाला है। हाँ रे नुनू, खस्सी बकरी वाला तो दिखे छौ, 5-7 गो खस्सियो छौ, बुला लियो की? हाँ, बुलाओ बुलाओ। रे नुनू, या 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 या। रे नुनू, तो रे कहै छियो। रे गरीब साला, गरीब के बच्चा, या या। तो गरीब, तोरा बाप गरीब, तोरा मैक्स है गरीब, तोरा पूरा खानदान गरीब। हमरा तोरा जान पहचान करी तोरा गाड़ नहीं बना छै की? की कहला मैक्स है गरीब? तोरा आदमी चिन्हम नहीं बच की रहा? ई एरिया पूरा डॉन छै रे, पूरा कजा गणेशपुर का। चलता, बकरी चरबै वाला सबके 2-4 टका नहीं रहे छै, अमीरे बने लगे छै। की रे नुनू, आदमी पहचान नहीं छौ तोरा की? हाँ? भाग दूर, तोरा काम कुछ बता, ढेर झांट नहीं झरकाम रह तू। बोल बोल, तोरा खस्सी लेना छौ, काटे दाम छौ, जल्दी बोल। की राहुल? 2000, 2000। राहुल, मुंह की देखे छौ? मार ना गरीब के मुंह पर 4000। ढेर पैसा के हमरा गर्मी नहीं देखा, नहीं घुसेबो तोरा गाड़ी से, निकालबो तोरा गाड़ी से। बाग मर्द, गजब का आदमी छे, मजाक कर लिए तो गोसा गेला तुरंत। आप तो ही बता, पार्टी करे के छे हमरा सब, खस्सी दामे न मांग लेत हमरा दोनों भाई पास बहुत पैसा की? बहुत पैसा, बहुत पैसा। बहुत पैसा ले धर 2000। पार्टी करे नहीं छे। हाँ। ऐसे बोलती है तोरा खस्सी फ्री में जाती। अरे तो राहुल, कौन सी व्यवस्था है बता ना। साला बियर बार जेबे, खस्सियो बनते, खूब दारुओ पीबे आ लवंडियो नाच होते, बहुते मजा एते रे। तब तो भाई हमहू पार्टी में जेबो। ठीके छे, तहु पार्टी में आबी जेन, तोह की तो अपना दोस्त तोड़ ले ले, ले 2000 टका और धर की खंडारू दा। हले साला पैसा कमी से रह, चल। हाँ तो पैसा लाई छे, रात भर पानी तरह उड़ेबे। अरे पैसा की छे रे, पैसा पूरा करता ना बेटे। बहुत पैसा अपने पास। पैसा और ये आज खस्सी के पैसा और ये करता और ये करता। बहुत पैसा अपने पास, पैसा में अंधा है अपन अंबानी मेरे। राहुल, ले सिगरेट धरा। अरे धरा रहल छे रे, पैसा कमी थोड़ी छे, पैसा अनाप शनाप छे मौसम पर। बाप का जूत पी के मुंह फेंके छे तो। ए साला, सिगरेट से धुआं नहीं निकलते तुम्हें की संतरा के जूस निकलते की? रे दोगला के बच्चा सब, अभी ऐते अपना लक्षण देखबे लगले हैं, अभी एको पे खत्मो न होलो छी। रे साला सब, अब तो दी छोड़, जल्दी जल्दी पी, चलो पूरा लौंडिया डांस देखबे। राहुल, हाँ है तो बकरी चरवा, लेकिन बात सही बोल को छे, तोरा ज्यादा बुद्धि छे, पी जल्दी चल नाच देखबे, पैसो न उड़ाना छे। अरे अत्ता पैसा है नाचना की करबे एकरा? चल जल्दी पी। जल्दी पी। लाल चंगा बा, राहुल, राहुल। चकना खत्म कर। पैसा तो अपने पास बहुत है कि है कि ना भाई, है कि ना? अंशु, पैसा उड़ाएंगे लौंडिया में, तुम्हारा पैसा 4000 दिए थे तुमको। चलो जल्दी चलो। लौंडिया कच्ची कली लौंडिया में। नहीं, चलो, चलो, चलो। सुनी ले तीनों गरीब, पैसा ले, दोबारा तीनों मस्को नाच में गरीब समझ रहले की रे? अरे मालिक, हमरा बहुत अमीर छै रे, पैसा तोली तोर तोली तो पैसा। जहिया से सब बियर बार नहीं आवे वहाँ, तऽ यहाँ से हम सब यहाँ लौंडिया नचबै छी गरीब सब। लेबर पैसा दोबारा नाचल कोई नहीं भाई। मालिक ना। रे साला, हमरो पास में पैसा कमी छै की रे? हमहूँ नाच गेलो ले, कते पैसा ले, रुक, निकाल जेबी से। की रे बेटी चोत का छोरा, तो हमरा धक्का केना देले रे? बाबूजी, चचा। रे बेटिया चोत का छोरा, तोरा पास इतना पैसा कहाँ से ले रे? कल तक तो हमरा से मांगे रहे 5 टका, 10 टका, इतना पैसा तोरा पास अइले कहाँ से? नहीं बोलिए राहुल भाई, नहीं बोलिए। चचा हो, पैसा हम मने चढ़लो छन, ई तोरा बेटा तोरा कनिया के जेवर जायदाद बेची क, बक्सा के ताला तोड़ी क, पैसा लौटा के पूरा अयाशी करी रहलो छन। की कहला? हमरो कनिया के जेवर बेची तो अयाशी करी रहलो छ? भाग रे साला, तोरा बाप मरलो रे, भाग।